अरे मने का हिड़ के बजा ना ठीक जरूरी बा हिड़ के बजा अच्छा आवाज सही है ठीक है उनका बात मत लोग कहेलन कर्म प्रधान बा जेकर कर्म महान बा उहे प्रधान बा कर्म अगर सही बा तो सब सही बा राशि पर कुछ लोग बड़ा विश्वास करतन हम कहिला कि राशि तो रामो रावण के रहे लेकिन एको मिनट बनल ना न चलल रावण कंस और कन्हैया के राशि कंस कन्हैया के रहे राशि राम रावण के रहे विवाद पे विवाद होके उन्हीं के चक्कर में कुछ लोग निर्दोषों मरा जाए यही लिए कर्म के प्रधान बतावल गई कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करनी तस फल चाखा लोग बतावेलन हमारा आपका पूर्वज बतावेलन हे बाबू जही दिन बेटा बेटी के जन्म हो जाला वही दिन लिखा जाला कि केकर बियाह के करे ले तय होई केकर बियाह कैसे होई कहाँ होई कौना जिला में कौना गांव में तमाम कुल बात बतौली गुरुदेव जी वो सब शाकाहारी किताब में लिखल है रहरिया लव मैरिज रहरिया मैरिज कहीं ना लिखाई तमाम मैरिज के बारे में गुरुदेव जी बता दिली जितनी मैरिज के बारे में जानकारी रहल वहाँ के आप लोगनी के बतौली हमके जानकारी जितनी बा हम बताई लगत हो ना कंठी डगराई गइल नहीं केहू आज ले जल्लस खाली हम जल्ले बानी लेकिन बताइम ना पैसा लेला बता दा वो तो रुमाले जइया देखली त ये जान गेली मेला में कर रुमाल लेकर नहीं ए बाबू शादी ब्याह स्वर्ग तय होले कोई लाख करे चतुराई विधि के लेख मिट न जाई अगर ऐसा ना हो तो घर भर खोजत खोजत भाई बाप के पसीना छूट जाला कहीं घर मिली तो बोर ना बोर मिली तो मजबूरी हो जाला जैसे ही मिल जाई मुड़ियाई धुड़ियाई के माई बाबू सोचेन जे बड़ा दिन हो गई खोजत चला बुझाता कि इहे नसीब में लिखल बा करे ले देख सुन के बान छांदा लोगन ए घड़ी लइको बन्हा छनात होन लइकियो छेका ताड़ी बन्हा ताड़ी अखिलानंद के ब्याह में 28 तारीख के आओ के बाद सबके न्योता देता नहीं कि संगे के संगतिया बढ़ल 28 मई के इनकरा ले ब्याह सेट हो गइल बा मनोज भैया के डीजे रही 32 मई के सुहाग रात 4 लाइन भूमिका द्वारा शुरुआत कभी कैलन हाँ कैसे कर्म को ही प्रधान बताते सभी कर्म अनुसार मिलता है दुनिया में फल हे प्रतिष्ठानपुरी के सुघरी साहसी सूर से नेक महिपाल दानी प्रबल अंग अंग उठती वीरता की लहरी अरे जंग जोशीली जो हरी जवानी रही सरी बधा करी के सेहरा वो लाए दुल्हन अप्सरा से सुघरी जिनकी रानी रही सुघर मेहरारू सबके चाहिए पाक पवित्र भी सबके चाहिए मेहरारू पवित्र चाहिए अब प्रेमिका तेवन हाँ वैसन चाहिए ए बाबू
राजा सूरसेन नामक राजा गईलन सेहरा बांध के दुल्हन लेके आ गईलन। अप्सरा जिस रानी के घरवा में रखलन ह धीरे धीरे 2-4 साल के दिन बीत गई। गांव टोला के लोग प्रजा के लोग ताना मारे राजा के ऊपर, हंसे शक करे कि रजवे में दोष बा, कि रनियमा में दोष बा। 4 साल के दिन बीत गई, आज ले को बाल बच्चा बाछी बच्चा ना भइलन। एक दिन रनियमा अपने राजा की बगल में बैठ करके मुस्कियात में राजा सवाल के यहाँ बिरहा में एक लाइन गजल के नमूना बा। कोनो लड़की ज्यादा पढ़ ले रहल, 2 ईटा कम हो गई रहल, लगल रोड भांगे। रोडवा पर चले लड़किया एगो बात कहे, का कहे? अरे मैं नाजे हुस्न हूँ आज तुम मेरा एहतराम करो। अरे मैं नाजे हुस्न हूँ आज तुम मेरा एहतराम करो। अरे जवानी नाम है मेरा मुझे सलाम करो। जवानी नाम है मेरा मुझे सलाम करो। लेकिन भाव लिखल गई चांद चिलमन से अरे झांकती भरी जवानी में, कहीं लगी जाए नयन जानी याद पानी में, कहीं लगी जाए नयन जानी याद। धीरे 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 कुछ दिन बीतल है। आज अब कुछ दिन बीतले बाबू, तो रानी के कोख से न बेटी जन्म लेलस न बेटा जन्म लेलस। कर्मे का चूक रहल, रनियमा की कोख से एगो नाग पैदा हो गई। रानी राजा की ओर ताके, राजा रानी की ओर ताके, राजा रानी के समझावे। ये रानी लोग कहेला कि नारी करे पुरुष पर परे, पुरुष करे संतान पर। दोनों जानी से चूक भइल बा, यही से तई नाग पैदा भइल बा। शरीरिया आधा नाग का आधा इंसान का हो नाग भले, लेकिन बोले इंसान खानी। राजा रानी मन के मना लेलन, करेजा के पाथर कैलन ह। नगवा के पालन पोषण करे लगलन। धीरे धीरे नगवा 18-19 बरिस के हो गई। कहल जाले कि 18 बरिस 19 बरिस के जवन उम्र होले, ई बता देले कि अब हम 18 बरिस के हो गई बाड़ी। चल हाँ के लोग बतावेलन। नगवा जवान हो गई, बाबू से कहे लगल बियाह करा दा, घरवा में दुल्हन लिया दा। राजा सोचत हुवन, का सोचे? गीत लगल। नीचे खलाव कर सुनात न है, यह बात ना कहे। राजा से ना गिरे बोलल, राजा से ना गी बोलल, बेटिया सजोई बतावा ये बाबू, कहिया बियाह हमरो कोई तनी बतावा ये बाबू, कहिया बियाह हमरो कोई तनी बतावा ये बाबू। मिलली बाई चेहरा कहिया बधाई हमरा सिरवा पर सेहरा, कहिया बधाई हमरा सिरवा पर सेहरा, कहिया बधाई हमरा सिरवा पर सेहरा। मन में हरा रू बिना तड़पी के रोई बतावा ये कहिया बियाह हमरो होई तनी बतावो ये बाबू, कहिया लइका के बाप सोच में पड़ जालन। लइका जे नाक कटावे पर उतारू हो गई बा, कहीं देखे के होई निक बाउर मिल जात बियाह करा देती।
हाथ पियर हो जात, वाह देहिले हरदी लग जात। राजा सोचत होन सिंहासन पर बैठल होन बियाह न कराई त जे हमार ना कटवा दे, लेकिन इहो सोचत अड़न कि मुंह देखेला खइए नहीं खे कि करे दुआरे जाई कैसे कहें कि अपन बेटी दे द, अपनी बेटा से बियाह कराई। राजा सोचे बिरहा भाव लगल का सोचे, अरे दुल्हनिया कैसे यही कीड़ा के बनी, अरे दुल्हनिया कैसे कीड़ा के बनी, तो कौनो राजकुमारी राजा का बिटिया, कौनो राजकुमारी राजा का बिटिया दुल्हनिया कैसे कीड़ा का बनी। नाऊ पंडित लड़की खोजे, अरे नाऊ पंडित लड़की खोजे, पा करके राजा के आदेश फिक्र लिया एक भूप विजय सिंह जो रहता पूरब के देश। जितनी बेटी भोजबाड़ी लड़को कम नहीं खन सो, लड़किया तनी समय दे ताड़ी माई बाबू के, लड़कवा तो एकदम में बाउर हो गई बनन, बियाह नहीं खा कराती गाड़ी लड़ा के भर्ती हो जाता ना सब, बाबू के बुझा जाता कि जे एक्सीडेंट ही करता, एक आत्मा भटकतिया। आज भूप विजय सिंह पूरब देश का रहे वाला एक के बेटी के बाप लड़का खोजत खोजत शहर के थक के हार के घरे बैठ गई बड़न। पंडित जी गइलन, नाऊ जी गइलन, प्रणाम कइलन, बैठ गइलन, कहे लगलन सारी बात जे सूरसेन नामक राजा के बेटा नगवा से तारा बेटी के बियाह हो जात कोनो इतराज ना रहत तो। राजा डांटे लगल, ए पंडित जी जेंगने गाय के अपन सिंह भारी ना लगेले वही हमारे एगो बेटी बा हमके भारी नहीं खे, सगरी राज के मालकिन बे न बियाह हुई मत होखे, आज न होई काल होई, लेकिन कीड़ा बिच्छी से बियाह ना करब। पंडित जी उठ के जाए लगला, भोगवती नाम का लड़किया घरवा में से आइल बे, आवाज लगल, दुई गो गोजी भाला लेके दौड़ल गइलों से आगे लेके खड़ा हो गइलों से, रानी बुला रही है। पंडित जी सन की आवत हो, नाऊ भाई के तो ही काम बिगड़ ले बाड़े, रजवा तो छोड़ दिया लेकिन ये बुझात हो कि जान ले ले। जाके हाथ जोड़ के दोनों जानी खड़ा हो गए, गलती गुस्ताखी माफ हो, रानी साहिबा की जय हो। रानियमा डांटे दुईटा कम बड़ा लगन, शांति से बैठा नाऊ पंडित बैठ गए, एक पाती लिखवा करके रनियमा पंडित जी के देले वे राजा के दे दिया, ले करके चलल हो राजा के हाथ में पाती थमौलन, खुलवा के जब राजा पाती पढ़वावे लगलन, लिखल बा, ए राजा साहब आपके बेटवा नाग का रिश्ता हम भूप विजय सिंह का बेटी भोगवती मंजूर करत बानी। राजा डुग्गी पिटवाए दिलन जे हमरे बेटा के बियाह सेट हो गई, हमरे बेटा खातिर लड़की तैयार हो गई, बारात सज के चलल वे राजा आगे आगे चलल हुन। आज तिलक बढ़िया ढंग से बीत गई, 2-4 दिन के बाद बारात जाई, सूरजपुर रुकी, आप और राशन पताई जे के खरीदे के होई, उतर के गाड़ी में से आदमी राशन पताई लिहन जे जे करी पल्ले जतनी आमदनी होई ढेर सस्ता लेबे, वही हिसाब से आदमी बाजार करी, जे करे लगे 20-25 रुपया हो तो सोची 2 पुड़िया सुरती ले ले काम चल जाई। भांग का गोला आदमी जइहन चौराहे पर बाजार करिहन, बाजार करके अपन मजे में जइहन, राजा की दुआरे से बारात निकलल बे, सब नाचत गावत बा। बारात कैसन बा, और झूलने के गुजर हमारी टूटल ये राजा, अजमनिया में गड़िया छूटल ये राजा, जमनिया में ये राजा छूटल ये राजा, ये राजा छूटल ये राजा, जमनिया में। 50 रुपया दे करके सम्मान किया गया। सम्मानित हमारे बड़े भैया अखिलेश भैया, जिनकी अच्छी दुकान है सूरजपुर में, 40-50 हजार से कम में गरीब उतारत नहीं खन, सऊदी फेल कैले हुए, अब होटल खोला हमनों ले गुजारा होके। भाव लिखल गई बारात कैसन में, और बाजल नगरिया में, और बाजल
शास्त्र विधि से होई गईले बियाह हो दुल्हा जइहन नाम के पीढ़ा पर बैठ जइहन पिछवा दू जानी ठेंगुना लगौले रहिहन घरतिया कहिया कोनो दिक्कत त इना कहिया कि पैक मरले ह कहियन जे एक लगन लगल है दहिया कांपत ह कई दिन का जागल है कई दिन का जागल है यार तई दुल्हा बिना पानी का पैक मार के ठीक बा ये पूछी मारुति वाले से किधर जाने का मारुति वाला कहीं बैठने का सूरजपुरा जाने का थोड़ा देसी वाले दुकान पर रोकने का बड़ी कुल सिस्टम होला मामा अलगे रंगीन हो जाइहन फूफा तनी ओहुले रंगीन हो जाइहन जीजा सार के तो पूछे के आ जीजा के तो पूछे के ना हो दू चार गो बम्बैया संगतिया रही तेरे को मेरे को जौन मार करावेला सब पिछली पछाड़ी जब पूरी से राजी तई खाए बैठिया कुल कहीं कुल पूरी गरम करने का सबसे पहले कपार उन्हें फुटेला शास्त्र विधि के अनुसार नाग का बियाह संपन्न करावल गई शास्त्र विधि से होई गईले बियाह हो अरे उठल हरी माया सागरिया संपन्न हो गई बड़ी बढ़िया से बियाह बीत गई सवेर का बेला राजा बारात के वापस लेके चलल चाहत हुन माई बहन गीत गावो ताड़ी बरस बरस दुल्हे राम बरस जैसे दैवा बरी से वैसे बरस वही में गई हम लूटा लूटा दुल्हे राम लूटा जैसे चोरवा लूटेलन वैसे लूटा गई हम जे दुल्हा पौले दुल्हन सहबलिया धेनु गाय रे बरती हवा पौले घोड़ा टिकटिका के घरे जाए रे मोटकी मोटकी जौन हाथी मिलल रही बड़ी चतुर होलन बरतिया मोटकी जौन हाथी रही तो के कखिया में दबले रही कुल छोटवर का बेनवा भरत रही आज अब ताक तुकली के दुल्हा राम मुड़ियाई गई तेल साबुन में टरका दी हम कुल बड़की बड़की पंखी भूसा से भरल रेडियो जोन बनल रही लेके ही बरतिया जालन राजा साहब बारात लेके आ गइलन शाम का बेरा दुल्हन बेड पर बैठल बे पति का इंतजार करत बा नियम जोन पहले ले बनल आजो चलत बे रामसरे भैया न घूंघट उठौले रहलन ई त जाता देले रहलन मेहरारू जाता ले इड़िए खाली हो ले इड़िए खाली अब वही नो अंगना में गाड़ो वाह अरे तो रोग छोड़ावेला मुंह दिखाई दुल्हा या दुल्हन दोनों एक दूसरे के देलन चिन्हा दिया दुल्हन सोचत जे हमार वही दुल्हन के पजरा जाके बैठ गई दुल्हनिया डब डब रोवे लगल काजी राउर के शकल से हमार शकल ढेर बाउर बे आके हमार बाबू दान दहेज में कमी कर देहलन नगवा मुड़ी हिलावे कहे ना हो रानी तू तो हमरा ले ढेर सुघर बाड़ू नसीब करम हमार फुटल बे जे हमके भगवान उरह देले बड़न त काहे लेट अइला सवाल वह दुल्हन करे अपने पति से पहपट के लाइन में अरे हो गईली जब पहली मुलाकातिया सुहागरतिया में अरे हो गईली जब पहली मुलाकातिया सुहागरतिया में अनाज बतावे लागल बीतल बतिया सुहागरतिया में बहुत अच्छे मुंह दिखाई में दुल्हन के हीरा मोती ना चाहिए सोने का अंगूठी ना चाहिए घड़ी ना चाहिए हाथ जोड़ल हमके दू चार गो बात के जवाब चाहिए नगवा जाइल चाहत दुल्हन पकड़ल जे ई कौन समय ह जाए कह सवाल के जवाबे तो देवे के बा पूछे लगल इंसान खानी बोला तड़ा शरीर नागे के कैसन बा मजबूर हो गई नाग अपने दुल्हन ले कहे लगल सुना
हमें लगल बस श्राप शिव के सुनी लोग हमारी प्यारी हो और कोई के टरले ना टरेला और दुनिया के होनहारी हो अपने अपनी किस्मतिया सुहागरतिया में भोगे दुनिया करनी और कीर्तिया सुहागरतिया में। हर खुशी दिल के करीब नहीं होती, जिंदगी गमों से दूर नहीं होती। हरिंदर भैया इस प्यार को हमेशा कायम रखिएगा, काहे कि यह संगत हर किसी को नसीब नहीं होती। दुल्हन जे बतावत में ये रानी हमके श्राप लगल बाहो, श्रापित बानी। वह दुल्हन अपने नागपति के चेहरा की ओर तकले बे पूछे लगल कैसन काहे श्रापित बानी रोवा, ऐसन का गलत काम कैले बानी। 4 लाइन आल्हा में लिखल गई। अरे करी जोरी नागी से उहे बोलली बदुलहिनिया ये स्वामी निया ये स्वामी भेदरा बताव सगरी सजना नागी को हे रहली कंगन शिव के हाथवा में ये रानी, नागी को हे रहली कंगन पारी भक्ति कैली तहिए 16 सिंगार शिव के हंसती देखी हम हंस दिहली रनिया, शिव के हंसती देखी और श्राप देई दिहले एव घड़ी तानी वही बात। सारी दास्तान को नाग बताया ऐ प्यारी। पुनर्जन्म में शिवदानी भोलेदानी के हाथ में कंगन बनो रही, जे उनके हाथ के शोभा बढ़ावत रही। पार्वती 16 श्रृंगार कई केली सामने खड़ी हो गईली। पार्वती के रूप के रंग के देख के शिवदानी हंसे लगलन। शिवदानी हंसेलन ई हमरा खातिर तनी सा अजीब लगल। शिवदानी के हंसत देखली, हम हंस दिहली, गुस्सिया के झटकार के फेंकलन, कुछ दूरी पर जाके गिर गईली। श्राप दिलन, श्राप देता हूँ सती को हंसने वाले को मैं जला के राख कर दूं, लेकिन ऐसा नहीं करूंगा। हाथ का शोभा बढ़ा रहा था इसलिए मैं श्राप दे रहा हूं। पुनर्जन्म होगा मानव तन से, लेकिन शरीर नाक के रही दुल्हन आई। प्यार कैसन होला ससुर बुझ जइबा। ए रानी सामने बाड़ू मन करता हम मुझे अखबारी में भर लेती, तारा ले 2-4 गो मीठी मीठी बात करती, प्यार करती, लेकिन असंभव लगता। हो न हो कि हमरा प्यार ले तहरा ले कोनो परेशानी हो जा, यही से अपना के दूरे रख ले बानी। रनियवा पूछे लगल काजी शिवदानी जब तोहे श्राप दिहलन तो श्राप से मुक्त होके का कोनो उपाय नहीं बतौलन। वह नाग अपने दुल्हन के बतावे रोवे लगली। शिवदानी कहलन जे नाग रूप में कोनो लड़की तोहरा ले बियाह कली, उहे दुल्हन लेके जाई दक्षिणी भारत में सिद्ध प्रसिद्ध गौतमी नदी के धार में नहवा देई, शरीरिया मानव के हो जाई। दुल्हन जब इतनी बात सुन ले वे ये बाबू खड़ी हो गई, बेड छोड़ देलस, अपना पति के ले लेलस, ले करके वह दुल्हन चलल बे दक्षिणी भारत में सिद्ध प्रसिद्ध गौतमी नदी की धार में। 4 बजे भोर में हेल गई। देखे वाला लोग देखत बा जे एगो दुल्हन बे साथ में नाग बा, इ पनिया में का करे जात बा। डुबकी लगा करके नाग ऊपर आयल, जस कतस दुल्हनिया कहे कि बुझाता जई अब श्राप से मुक्ति के ना मिली। जब दूसरका बेर डुबकी लेके ऊपर आयल त नाग के धीरे धीरे रूप चेंज होके लगल। आखिरी भाव में बतावल गई
नारी संग गौतमी में नाग वह नहाया और मानव का शरीर तब सुघरी रूप पाया। सुघर राजकुमार देख करके दुल्हन के मन तनी ललचिया गए। जाके दुल्हनिया जब कलाई धैले वे तो झटका है पराई स्त्री को हम नहीं छूते। रनियमा ताके आई माई किरवे ठीक रहल हो। तारा एनर्जी में निकालत रहल। ई तो हमके चिन्हू से इनकार कर देलस। सारी घटना के दुल्हन बतावत बे हम तोहार मेहरारू तू महार नगवा सारी बात के जब समझ ले वे रानी के ले करके चलल वे राज दरबार में रानी राजा बन करके अपन मजे में जीवन यापन करत होन। लेकिन ये चमत्कार जब वहां के लोग देखले रहलन लोग जयकार लगावत बनन गौतमी नदी की जय हो। ये गौतमी नदी में इतनी चमत्कार वजह एगो नाग मानव हो गई। अपन आस्था मन में जगा करके लोग अपन जितनी जगह जमीन मिल गए बाबू दुकान दौरी खोल करके अपन कोई माला बेचे फूल बेचे कोई हवन करावे। अब ठंडी के बेला आ गई तमाम कुल मेला भी चालू हो जाइहन। दोहरी घाट के भी मेला कुछ लोग गईलन कुछ लोग ना जान पौलन तना गईलन कुछ लोग नहैलन कुछ लोग बाछी भी छुअलन। असही एगो बुढ़ऊ गईलन बाछी छुए। पंडित जी कहला पोंछ पकड़ला पोछिया पकड़ना एगो हथवा से आ एगो हथवा कर टंगरिया के बीचवा में क देलन। 1 मिनट तक अंदाज लेलन तब ताकत न ई 4G के कैमरा कहां से साला एक ही छिमे वाला कौन का है रे। हाथ निकलना पंडित जी की ओर ताके जा खुश रही पैबा तू हमारी लइको ले चुतिया बड़ा। हम तो वो करे दुखन सोचली कि बाछी के पूंछ धो ले तर जाई लेकिन तू बाछी कह के बाछा छुआ देहला। नीचे में कैमरा लटकावले है। पंडित जी कहे हल्ला मत करा मंत्र पर ध्यान देले होता तो धोखा ना खैले होता। आस्था में कबो कबो कुछ लोग धोखा भी खा जालन लेकिन फिर भी कहल जाले विश्वास और आस्था पर ही पूरी दुनिया टिकल बा। बदले ना जग में कोई विधि के विधान हो गौतमी के तट पर बनल नागिया स्थान हो। आपन बिगड़ल जीवनिया बनाला सजना। बड़ा दिन के बाद आज मन कहला आखिरी भाव बतावल गईले बाबू। पहले ही कहली कि कर्म के लेखा जोखा कबो कबो ऐसन होला बियाह से पहले। जैसे हमरे हरिकेश गुरु बियाह से पहले 1 नंबर के गवैया रहलन। अब बियाह हो गल तो मोबाइल लेके टिकटॉक चैनल बनावे लगलन। यही गने समय जब बदलेला परिवर्तित होला तो लोग भी समय के हिसाब से अपने के बदल लेलन। आज कहीं कहीं खूब फर्स्ट क्लास का घर बर रही 2-4 साल 5 साल बीती लड़की रोई कही कि बाबू करम जर गई। बाबू कहे हाँ न सऊदिया वाला लड़का खोजले बनी अब तारा ले भाव आवता। लड़की कही हाँ हो सऊदिया वाला तो खोजले रहला दहेज लेवे के रहे दहेजवा लेते तो बर्फ के पेटी खरीद ले बा खाली तरकुल दुआ था। बाबू कहीं हम बर्दाश्त करो यही ले कहल जाला गाय लेखा बेटी होले जब ना खूटा पर बांध देबो वही अपन गुजर बसर कर ली। उहे बेटी होले जवन गुजर बसर कर ले अपना ससुरा के भी और नैहर के भी मान सम्मान बरकरार रखेले बचा के रखेले। आखिरी भाव बा गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल गुरकारी स्वर्ग चंद्रिका कवि
गाँव